सीरियसली मैं सोचत रहूँ कि ट्रेलर में कुछ कम दिखाही अउ ये मूवीज के बहुत कुछ दिखाए जाही, लेकिन एकर उल्टा निकलिस हे। मोर पास आई है बॉलीवुड की सुपरस्टार अजय देवगन की एक नवा फिल्म, जेकर नाम है औरों में कहाँ दम था। ये मूवीज के टॉपिक है प्यार और सैक्रिफाइस। तो संगवारियों, अगर ये मूवीज 15 से 20 साल पहले आए रहिस त सुपरहिट हो जातिस, काबर कि वो समय के फिल्म है यही किस्म के चलत रहिस हे। और आज के ज़माने में प्यार और सैक्रिफाइस चल पाही? आज के लड़का लड़की मन सोशल मीडिया के 2 मिनट वाला लाइक में खुश हो जाथे। और ये समय में ये टॉपिक पर मूवीज बनना बहुत बड़ी बात है और ये टोटली आउटस्टैंडिंग है। लंबे से लंबे शॉट है मूवीज ला और ज़्यादा टाइम टेकिंग बनाए देथे ये मूवीज के। क्या मूवीज के क्लाइमेक्स ला देखकर आप भी समझ जाबो कि आगे का होखे वाली है। तो फिल्म की कमियों की बात करूँ तो ये मूवीज ला कुछ सीन डबल डबल दिखाए गए हैं। एक सीन ला तो तीन बार दिखाए गए हैं, जवन मूवीज ला स्ट्रेच के काम करथे। अगर कट कट के सीन दिखातिन तो और अच्छा होतिस और ऑडियंस ला समझ आतिस। मोर प्रेडिक्शन सही निकलिस हे, क्लाइमेक्स बहुत ही ज़्यादा प्रेडिक्टेबल है। क्या आप भी मानत हो कि ये टोटली आउटडेटेड कॉन्सेप्ट है? फिर भी ये फिल्म के टीवी के सामने फैमिली के संग मन बैठ कर देख सकत हो। और ये फिल्म के थिएटर में चलना मुश्किल है। इसमें ट्विस्ट अच्छा रहा, इमोशन सही है, प्यार में सैक्रिफाइस सही है, एक्टिंग बढ़िया, फिर भी ये टोटली आउटडेटेड कॉन्सेप्ट है। मोर तरफ से फिल्म के रेटिंग 5 में से 2.3 रेटिंग मिली। और ऐसे ही छत्तीसगढ़ के मूवीज रिव्यू देखे खातिर आप मन ला मोर चैनल शेयर, लाइक, सब्सक्राइब करना ना भूलो। मिलबो नवा दिन एक नवा वीडियो के साथ।